श्रीलक्ष्मीनारायणस्तोत्रम् चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुगमं दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदा पद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपल वर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युतप्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितसुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अङ्घ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् ऐहिकामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते मृतं श्रीनरनारायणस्तोत्रम् वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतु स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धामभूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसादसुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणोऽतो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः शमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञान घनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं
त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश सर्वलोकपरायण प्रसन्न बुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्न वदनेक्षण प्रसीद योगिनामीश नर सर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पदमासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुख सन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहित विग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मी सुपर्ण धनदार्जुन सेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मज वन्दिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नाम प्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुव्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुध प्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतर धर्म विदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्य कृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु।
चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुगमं दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपल वर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युतप्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितसुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अङ्घ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् ऐहिकामुस्मिकसुखं भुक्त्वा स लभते मृतं श्रीनरनारायणस्तोत्रम् वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतु स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धामभूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसादसुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः क्षमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञानघनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः
तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश सर्वलोकपरायण प्रसन्न बुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्न वदनेक्षण प्रसीद योगिनामीश नर सर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पदमासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुख सन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहित विग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मी सुपर्ण धनदार्जुन सेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मज वन्दिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुगमं
दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदापदम कुम्भादर्शाब्जपुस्तकम् बिभ्रतं मेघचपल वर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युतप्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितसुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अङ्घ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुस्मिकसुखं भुक्त्वा स लभते मृतं श्रीनरनारायणस्तोत्रम् वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतु स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धामभूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसादसुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणोऽतो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः शमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञान घनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश
सर्वलोकपरायण प्रसन्नबुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्नवदनेक्षण प्रसीद योगिनामीश नरसर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुख सन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहित विग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मी सुपर्ण धनदार्जुन सेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मज वन्दिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नाम प्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुव्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुध प्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतर धर्म विदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्य कृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुगमं दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवशमनिशं
पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एके भूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदा पद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपल वर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युतप्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितसुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अङ्घ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुस्मिकसुखं भुक्त्वा स लभते मृतं श्रीनरनारायणस्तोत्रम् वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतु स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धामभूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसाद सुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणोतो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः शमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञान घनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश सर्वलोकपरायण प्रसन्न बुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्न वदनेक्षण
प्रसीद योगिनामीश नर सर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पदमासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुख सन्मुनिसंस्तुताय श्रीशंकरेण पुनराहित विग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मी सुपर्ण धनदार्जुन सेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मज वंदिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नंदप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविंद माधव मुकुंद नितान्तकान्त नाम प्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुव्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुध प्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतर धर्म विदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्य कृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः संजीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुगमं दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तं
शंख चक्र गदा पद्म कुंभादर्शाब्ज पुस्तकं बिभ्रतं मेघ चपल वर्णं लक्ष्मी हरिं भजे। विद्युत प्रभाश्लिष्ट घनोपमानौ शुद्धाशये बिंबित सुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्वगुण प्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां संपत सुखानंद विधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पंच विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड् भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्य दुःख स्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अंघ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुस्मिक सुखं भुक्त्वा स लभते मृतं। श्रीनरनारायण स्तोत्रम्। वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतो स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धाम भूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसाद सुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणो तो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः शमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञान घनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश सर्वलोकपरायण प्रसन्न बुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्न वदनेक्षण प्रसीद योगिनामीश नर सर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं
नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुख सन्मुनिसंस्तुताय श्रीशंकरेण पुनराहित विग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मी सुपर्ण धनदार्जुन सेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मज वंदिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नंदप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविंद माधव मुकुंद नितान्तकान्त नाम प्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुध प्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतर धर्म विदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्य कृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः संजीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुगमं दोर्भिर्बिभ्रतसुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुरवतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदा पद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपल
वर्णं लक्ष्मी हरिं भजे। विद्युतप्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितसुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां क्षीराम्बुरास्यादिविराड्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तव्रजाघोघविदारकाभ्यां स्वीयाशयोद्भूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुरधराभ्यां पद्मारिशङ्काब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अङ्घ्रिद्वयाभ्यर्चककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुस्मिकसुखं भुक्त्वा स लभते मृतं। श्रीनरनारायणस्तोत्रम् वसन्तकामाप्सरस ऊचुः प्रसीदतु जगद्धाता यस्य देवस्य मायया मोहिताः स्म बीजानि मौनान्तरं विद्यते द्वयोः प्रसीदतु स वां देवो यस्य रूपमिदं द्विधा धामभूतस्य लोकानां मनादेरप्रतिष्ठितः नरनारायणौ देवौ शङ्खचक्रयुधावुभौ आस्तां प्रसादसुमुखा वस्माकमपराधिनां निधानं सर्वविद्यानां सर्वपापवनानलः नारायणोऽतो भगवान् सर्वपापं व्यपोहतु शारं चिह्नायुधः श्रीमानात्मज्ञानमयो नघः नरः समस्तपापानि हतात्मा सर्वदेहिनां जटाकलापबद्धोय मनयोर्नः शमावतोः सौम्यास्य दृष्टिः पापानि हन्तुं जन्मार्जितानि वै तथात्मविद्यादोषेण योऽपराधः कृतो महान् त्रैलोक्यवन्द्यौ यौनाथौ विलोभयितुमागता प्रसीद देव विज्ञान घनमूढ दृशामिव भवन्ते सन्तः सततं स्वधर्म परिपालकाः दृष्टेव तन्नः समुत्पन्नं यथा स्त्रीरत्नमुत्तमं त्वयि नारायणोत्पन्ना श्रेष्ठा पार्वती मतिः तेन सत्येन सत्यात्मन् परमात्मन् सनातन नारायण प्रसीदेश सर्वलोकपरायण प्रसन्न बुद्धे शान्तात्मा मत्प्रसन्न वदनेक्षण प्रसीद योगिनामीश नर सर्वगताच्युत नमस्यामो नरं देवं तथा नारायणं हरिं नमो नराय नम्याय नमो नारायणाय च प्रसन्नानां नाथानां तथा नाथवतां प्रभो
शं करोतु नरोऽस्माकं शं नारायण देहिनः। श्रीवरदनारायण स्तोत्रम्। पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालन तत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युतप्रभायुत पयोधर सन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय शर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्भवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मजप्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्तार्चिसे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुव्रतकराय महाधनाय ईज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कौमोदकेदर सुदर्शन नन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभेक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृते व्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतरस्थलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणानत भाग्यराशेः सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ओह पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाङ्गणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु।